जय जोहार संगवारी हो, अभी सुबह के बज गे हे 7। अभी मैं ह आगी वागी भी नहीं जलाए हूँ, एकदम सोए रहन, बाल एकदम कैसे हो गे हे जितिर बितिर। त एला भी ठीक कर लेत हूँ, फिर खाना वाना बनाहूँ। आज मैं ह बनाहूँ चुचुटिया सब्जी और का बोलथे, बरी, सोया बरी ओकरा बोलत हे। और आज एक समय सर्दी पकड़ ले हवय, ठंड के समय एकदम नाक सर्दी धर ले हवय, सुर सुर करत हे। तो अभी मैं ह सब्जी वब्जी सुधारहूँ, चुचुटिया अउ बरी आलू बनाहूँ। अउ अभी आगी भी नहीं जलाओ, सब झन चल दे हवे काम म। अम्मा ह, पापा ह, टुरा मन भी स्कूल जाही, पोषण ह, मोर भतीजा ह। काला? का करे? ऐसना टिकली मैं लगाहूँ रे, देखा तो, ऐसना टिकली कोन लगाही? मैं नहीं लगाऊँ। मैं ह छोटे छोटे लगात हूँ, इतना जजोर नहीं लगाऊँ। दिवारी बर बचे है चुचुटिया डालूँ, चुचुटिया आलू और बरी। इतना बादर है नहीं, देखा तो पूरा बादर छाए। अच्छा दिख। कितना बादर है भाई गो, एकदम धूप के तो शकल तक नहीं देखेन घाम के, पूरा दे ऐसे लगा जैसे एकदम अंधियार म हन तैसे। और सर्दी भी डाले, ऊपर से नाक कान पूरा बुझा। ठंड के समय ऊपर से बादर, ऊपर से हवा, ऊपर से ठंडा, सब मिला के इंसान मन ला मारही। का करत हस ओ? एकर मन के कुछ बुता नहीं है, बने ही खेले, लइका मन के कुछ बुता नहीं रहा है। बड़े बाढ़बे त हाल तो लइका लइका नहीं रहा है, सियान हो जाते फिर बुते जे बुता। अब आगी जलाहूँ, किचन में आ गे हूँ। अभी आगी भी नहीं जले, पहली सब्जी सुधार लेथव जी, धरे धरे घूमत हव चुरकी ला। पर बादर के सेती आज इतना ठंडा नहीं लगत है, नहीं तो अभी बादर नहीं रहिस त कतना ठंडा लगथे। का करत हव तुमन? का घोसा रे? का मत ढक्कन ला? कहाँ जाबे खेले बर? अउ स्कूल? नहा लेबे या टाइम से, मैं जल्दी भात रांधत हूँ। मोर हाथ ठंडा हे यो। ठंड के दिन म मजा भी आथे ना। गर्मी ले तो अच्छा लगथे मोला, मोला गर्मी ले अच्छा लगथे ठंड। हंसिया कहाँ है रे? हंसिया वो दे। ओ नहीं, ओला सज्जम लाग कर दे मेरा। देखो पापा रे, तीनों छूटा। किचन में है ओंदी। अभी मोर आगी नहीं बरे। यहाँ दे लकड़ी बुआ, छेना। टिकली लगाए। सब आई। टकली या टिकली लगाए। बेचारे के चुंदी ल कटवा दे, एकदम जुहा रिहिस तेकर सेती ना देवांशी। कतना जुहा भर के रिहिस नहीं, अभी भी है। टकली करिस त का बोले, टकली नहीं करिस हे, मतलब ना बाल एकदम छोटे छोटे काटिस हे। अभी बाहर भी लागी, बाहर ही नहीं। चल देवांशी, बाहर हो, बाहर डरबे हो। नानची के बिचारी थोकन अउ बड़े बाढ़ही तहन मोर मदद करही। मैं खाना बनाहूँ तो हा बाहरही ना देवांशी। बिचारी अच्छा है, मोर भतीजी मन मोर बात मानथे, मोर भतीजा तको एला मंगाओ तो ओला लाही, ओला मंगाओ तो ओला। अउ हाँ। बुआ, काली देखूंगा। काला? आगी है भाई। आगी है। बारहूँ ना सब्जी सुधार के हरी मेथी। ए, लकड़ी में जा रहा, लकड़ी में आगी। हाँ, वो बारहूँ। ए। ए टूरी हा नहीं। जा थारी लाबे। हाँ। थारी लाबे। चुचुटिया पूरा। जल्दी ला थारी ला। मुखो भाभी सीधा नहीं ला। होही त ला रहो। चुचुटिया। घुच। कुछु नहीं हमरा। नाची के कान हमरा। सब बर्तन मन ला जमा के रखे, मांज के। बर्तन जाम। कि चला तो आप मन सब झन देखे छा, मोर घर ला भी देखे छा। तुमन का करत हव रे? मोर बाल एकदम झड़त हे, कोन जानत हव एखर मोटा होए के दवाई मोर बता दा प्लीज, कमेंट में बता दा ना। ठीक है संगवारी हो, मोर बाल झड़त, बढ़िया लंबा अउ घन रिहिस तेने इतना पतला हो। का लगाऊँ तो कुछ भी समझ नहीं आते, कतना कन यूज़ कर रही हूँ फिर भी। अभी वो आदिवासी वाला तेल के बहुत चर्चा चलत ना, वही ट्राई करहूँ, ऑनलाइन मंगाहूँ। पर ना अब विश्वास रहिथे त बढ़िया से होथे। अब का पता भाई, कोनो त लगाए नहीं, हमर गाँव बहुत झन लगाए हे, लड़की मन मंगाए हो, त महूँ मंगाहूँ अउ ये करहूँ। लगा के देखा, आप मन ला पता होही त प्लीज मोला बता दू। ना झरत हे भाई। ए, टूरा मन, राक्षस मन। चलो, चलो, स्कूल जाहा फिर। गांव के स्कूल मन बहुत अब नंदावत हे। पहली का सब पढ़ाई भी नहीं होय। हमन जब पढ़त रहेन त बहुत पढ़ाई होय। हमर सर मन भी आवे, बढ़िया मस्त पढ़ावे तेन ह। के अभी के लइका मन बस खेलई, अउ एक कन मारथे तहाँ ले अपन दाई ददा ल बता देथे, अउ तेकर सेती सर मन भी नहीं मारे। हमर गाँव तो अइसने हो गे, नाम बस के स्कूल हे, तभो ले थोड़ बहुत कुछ सीखी अइसे करके भेजथन, त तो सर मन पढ़ाबे नहीं करे, जाथे अपन खेलत हे। ठीक है संगवारी हो, मोर चैनल लाइक, सब्सक्राइब, शेयर, कमेंट जरूर कर दू। अउ मैं फिर से मिलहूँ नेक्स्ट व्लॉग में। अरे अभी मोर काम करना है, मोर टाइम होवत हे, काबर कि जो खेत गे ओमन ह आ जही त काला खाही, है ना, रांधहूँ नहीं त। ठीक है, फिर मिलबो। अउ मोर चैनल ला जरूर सब्सक्राइब कर दू, अउ मोर सपोर्ट जरूर करू, अउ अपन प्यार अउ आशीर्वाद मोर बर बनाए रखू।